नमस्कार। परम आदरणीय कुलपति महोदय सर, शिक्षकगण, सभी को मेरा जोहार है। कल रमदास सर की तरफ से मुझे बोला गया कि आप एक गीत बनाइए सर का विदाई का। तो रात में सोच सोच के कुछ लिख रहे थे। थोड़ा सा भावुक है और नागपुरी में है। इसके गाने के बाद हम उसको अच्छा से गाएंगे और प्रयास कर रहे हैं कि मांदर के साथ अगर हो जाए तो बहुत अच्छा होगा। नागपुरी में जे बाबा कर जोड़ी बारीक रहे से कि हमरे बाबा कहे कर, तो कुलपति महोदय के बाबा कर रूप में संबोधन करके गीत बनाए हैं। हरि रे बाबा रौर जय मुके सलत, जीवा मोरा, जीवा मोरा घरी घरी कुकते, हरि रे जीवा कुकते, रौर जय बाबा सलत, रौर जय बाबा सलत। जीवा मोरा, जीवा मोरा घरी घरी कुकते, हरि रे जीवा कलपते, जय बाबा सलत। कछ पतया झरेला रे, कछ पतया झरेला जैसे लागे झरते, जय बाबा सलत। कछ पतया झरेला रे, कछ पतया झरेला जैसे जीवा झरते, जय बाबा सलत। जीवा मोरा कांदते, जीवा मोरा कांदते, जैसे कछ कोई कांदेला। जीवा मोरा कांदते, हाय रे जीवा कांदते, जैसे कछ कोई कांदेला। अगर ताली का साथ मिल जाता है तो बहुत अच्छा है। कर बोली बाबा, कर बोली बाबा, रवे बिहार बाबा, हरि कर कर बोली बाबा, रवे बिहार बाबा, हरि कर। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर, आपकी सुंदर प्रस्तुति के लिए। क्योंकि थोड़ा सा माहौल शांत हो रहा था और आपने एक नई जान डाल दी, इसके लिए आपको पुनः धन्यवाद। अब मैं